अनंत उपकारी, अनंत ज्ञानी श्री तीर्थंकर परमात्माओए नौपद्मय एवा धर्मतीर्थनी स्थापना करी छे। नौपद गुणोनो भंडार रूप छे। आत्माना जेटला पण विशुद्ध गुण छे ए बधा गुण नौपदमां संग्रहित थयेला छे। गुण वगरनुं एक पण पद आ नौपदमां नथी। बधा पदोमां अनेक गुणों संकलित थयेला छे। ए कारणथी ज पद तरीके व्यवहार करवामां आवे छे। पंच परमेश्वरीमां कोई व्यक्ति नथी, परंतु पांचे पदों आत्मानी ज अवस्था छे। आ नवे पदों आत्माना विशुद्ध गुणरूप छे। अरिहंत के आचार्य आदि कोई पण पद लेशो तो तेमां ते पदने अनुरूप आत्माना विशुद्ध गुणोनुं प्रगटीकरण हशे। दरेक पद गुणना प्रादुर्भाव उत्पत्ति स्थान रूप छे। जेम के फळद्रुप जमीन में पाणीना संयोगथी अनेक वस्तु उगी शके, एम आ अवस्था एवी छे कि आत्मा में ए भूमिका ने अनुरूप अनेक गुण प्रगट थाय छे, माटे एने पद कहीए छे। पदनो व्यक्ति करता महिमा घणो वधु होय छे। तमे पूजामां अरिहंतने पगे लाग्या विना साधुने पगे लागी न शको। गुरुमूर्ति देव देवतानी पूजा कर्या पछी एज केसरती परमात्मानी पूजा नथी करी शकता, परंतु सिद्ध चक्रनी पूजा कर्या पछी अरिहंत भगवाननी पूजा करी शको छो। केम के साधु पद व्यक्ति करता घणु महान छे। अरिहंत करता नौपदनो समूह ऊंचो महान गणाय। एनी पूजा कर्या बाद एज द्रव्यथी तीर्थंकरनी पूजा करवामां आसाधना थती नथी। अरिहंतनी पूजा पछी नीचेनानी पूजा करवामां वांधो नथी। अरिहंतनी पूजा पछी समाननी पूजा करवामां वांधो नथी, परंतु नीचेनी पूजा कर्या पछी अरिहंतनी पूजा करवामां आसाधना छे। व्यवहारथी नौपदने अपेक्षाए तीर्थंकर करता महान मानीए छीए। व्यक्ति तरीके जैन शासनमां जे स्थान छे एना करता नौपदनुं घणुं ऊंचुं उत्कृष्ट स्थान छे। एक एक पद पूजनीय छे, प्रभावशाळी छे। नौपदने तीर्थंकरथी अधिक स्थान जैन शासनमां छे। आ ख्याल आवे तो तीर्थंकरनी भक्ति उपासनामां आदर बहुमान थाय छे। एना करता पण विशेष आदर बहुमान आ नौपदनी आराधनामां थाय। अहीं मैणा धर्म पामेली छे, જ્યારે શ્રીપાઠ ધર્મ પામેલા નથી। છતાં પણ શ્રીપાઠ ગુણિયલ, સાત્વિક અને ઉત્તમ સ્વભાવવાળા છે। રાજાએ મૈણાને આજ્ઞા કરી કહી દીધું કે તને મારી મહેરબાની ઉપર ભરોસો નથી તો આ કોઢિયાનો હાથ પકડી ચાલતી પકડ। મૈણા હિંમતવાળી છે, ધર્મને પૂર્ણ સમર્પિત છે। ભગવાનના વચન ખાતર પોતાના સર્વસ્વનો ભોગ આપવાની મૈણાની તૈયારી છે। પરમ પૂજ્ય ગચ્છાધિપતિ આચાર્ય દેવેશ શ્રીમદ વિજય યુગભૂષણ સુરીશ્વરજી મહારાજ સાહેબ કહે છે કે તમે જીવનમાં ધર્મને માનતા હો, શ્રદ્ધા પણ હોય, છતાં તમારી શ્રદ્ધા કેવી છે તે તો ધર્મ ખાતર જ્યારે બલિદાન આપવાનું આવે ત્યારે ખબર પડે। જો તમારો ધર્મભાવ ઉપર છલ્લો હશે તો મામૂલી સેક્રિફાઈસ કરવાનું આવે તો પણ તમે આનાકાની કરવાના। જ્યારે મૈણાએ તો અહીં સર્વસ્વનું બલિદાન આપ્યું છે। ગઈકાલના પ્રવચનમાં આપણે સાંભળેલું કે મૈણા ગુરુની સામે રડી પડી, તો મૈણાના રડવા પાછળનું કારણ શું હશે? તમને પણ તમારું દુઃખ સ્વજન મળે તો ઉભરાય ને। અહીં તો મૈણાએ દેવગુરુ ધર્મ ખાતર, જીન વચન ખાતર સર્વસ્વનું બલિદાન આપ્યું છે। તેને માટે પોતાના સ્વજન તો દેવગુરુ ધર્મ જ છે। માટે આચાર્ય મહારાજ સાહેબના પ્રશ્નથી મૈણાની આંખમાં પાણી આવી ગયા અને રડી પડી, એટલે આચાર્ય મહારાજ સાહેબ ખચકાયા। તેમને થયું કે કંઈક ભૂલ થઈ, તેથી મૈણાને પૂછે છે કે મારાથી કંઈ તને અયોગ્ય તો નથી પૂછાઈ ગયું ને?
એટલે મહિના કહે છે કે નહીં, આપે કંઈ અયોગ્ય નથી પૂછ્યું, પરંતુ મને ગઈકાલની વાત યાદ આવી એટલે રડી પડી. પછી મહિનાએ પોતાની સર્વ હકીકત આચાર્ય મહારાજ સાહેબને કહી, તમે વાત કહો તો તેમાં તમારા રાગ દ્વેષ ભેળવીને કરો કે ખાલી ફેક્ટ હોય એ જ કહો. મહિના એક વાક્ય પણ પિતા માટે ઘસાતું બોલી નથી, જે હકીકત હતી તે દિલ ખોલી વાત કરી છે. આચાર્ય મહારાજ જ્ઞાની છે, તેમનું મુનિચંદ્રસુરી નામ છે અને તેમને પૂર્વનું જ્ઞાન છે. મુનિચંદ્રસુરીજી મૈણાને એમ નથી કહેતા કે તે ભૂલ કરી, આટલી નાની વાતમાં આટલું બધું વેઠી લીધું. એમને ખબર છે કે રાજકન્યાએ જે કર્યું એ ભગવાનની આજ્ઞા મુજબ કર્યું છે. આચાર્ય ભગવાન મૈણાને એવી સલાહ નથી આપતા કે તું વેલ સેટલ્ડ હતી, કંઈ દુઃખ હતું નહીં, તો હાથે કરીને આ પીડા સુકામ ઊભી કરી. જીનવચનના રક્ષણ માટે મૈણાએ જબરદસ્ત સત્વ પોરવ્યું છે, તેથી મૈણાએ જે કર્યું તેને માટે એમને અનુમોદનાનો ભાવ છે. મૈણાએ આગળ વાત કરી કે આપ મહાજ્ઞાની છો, જ્ઞાની પુરુષ પાસે મારે બીજી કોઈ અપેક્ષા નથી, પણ આ પ્રસંગથી લોકો જૈન ધર્મની નિંદા કરે છે એ સાંભળીને મને દુઃખ થાય છે, માટે આ શ્રાવકનો રોગ જાય એવો કોઈ ઉપાય બતાડો જેથી ધર્મની હિલના થતી અટકે. અત્યારે મૈણાના ભાવ અપેક્ષામાં ક્યાંય અશુભ કે મલિન આશય દેખાય છે. ઘણાના મનમાં એવા કુવિકલ્પો થતા હશે કે ધર્મના નામથી મૈણાએ આવું કર્યું માટે જ આવા કપરા દિવસો આવ્યા ને, ધર્મ કર્યો માટે દુઃખી થઈ. પરંતુ ધર્મ કરનારને દુઃખ આવે જ તેવો કોઈ નિયમ નથી. ધર્મ કરનારા જો દુઃખી રહેતા હોય તો સૌથી વધુ તો ધર્મ કરનારા સાધુઓ છે. તો તમારી નજરમાં સૌથી વધારે દુઃખી સાધુ ને? પરંતુ પૂજ્ય પંડિત મહારાજ સાહેબ કહે છે કે તમારા કરતા અમે ભૌતિક આત્મિક દ્રષ્ટિએ સૌથી વધુ સુખી છીએ. ધર્મ કરનારને કદાચ દુખાવે તો તેના પાપના ઉદયના કારણે દુખાવે છે, નહીં કે ધર્મના કારણે. ધર્મ કરનારને દુઃખ આવે એવું કહેનારની બુદ્ધિ બગડી ગઈ છે. માટે અહીં વિચક્ષણ એવા આચાર્ય ભગવાન મૈણાની વાત સમજી ગયા. શ્રીપાલનો રોગ જાય તો આ નિમિત્ત પામી લોકો ધર્મની નિંદા કરે છે તે અટકે એ મૈણાની વાત તેમને વ્યાજબી લાગી. છતાં ગુરુ ભગવંત સ્પષ્ટતા કરતા કહે છે કે સાધુ તરીકે સાંસારિક પ્રવૃત્તિ, જડીબુટ્ટી, મંત્રતંત્રાદિ આપવું એ અમારો આચાર નથી, પરંતુ જૈન ધર્મની અવહેલના અટકાવવા માટે આ અપવાદે કહું છું. અહીં ગુરુ મહારાજે જોયું કે તેની ભૌતિક માંગણી પણ ધર્મના સાધન રૂપ છે. અહીં આપણે એ વિચારવા જેવું છે કે જો મૈણાને માત્ર ભૌતિક કામના હોત તો પિતા એવા રાજાના ઘરે બધું જ હતું, છતાં મૈણા જીનવચનના ખાતર તેનું બલિદાન આપીને આવી છે. માટે અહીં ગુરુ પાસે એવી મલિન ભાવનાથી કામના કરે એવો મૈણાને અંશ માત્ર ભાવ નથી. માટે અહીં આચાર્ય મહારાજે ધર્મ પ્રભાવના તથા ધર્મની થતી અપભ્રાજનાને અટકાવવા પૂર્વમાંથી ઉદ્ધૃત કરી નવપદની આરાધનાનો આમનાય બતાવ્યો. અત્યારે જે નવપદની આરાધના થાય છે એ મુનિચંદ્રસુરી મહારાજની ઉદ્ધરેલી છે. દરેક શાસનમાં નવપદની આરાધના હતી અને ભવિષ્યમાં પણ રહેશે, પરંતુ આ રોગ નિવારણ માટે સ્પેશિયલ નવપદની આરાધના શાસ્ત્રમાંથી ઉદ્ધરિત કરી મુનિચંદ્રસુરીએ આપી. મૈણાએ નવપદની સંપૂર્ણ વિધિ મંત્ર આમનાય ધારણ કરી લીધું. આચાર્ય ભગવંતે મૈણાને આસો મહિનાની ઓળીની આરાધના કરવાનું પરમાવ્યું. મૈણાના આવા ઉત્તમ ગુણ, સત્વ,
धर्म प्रत्येनु समर्पण श्रद्धा जोई अभिभूत थयेला आचार्य तेनीने आश्वासन आपता कहे छे कि तारो आ श्रावक सामान्य नथी, पण चित्रे बांधेल रत्नतुल्य छे। तेना हाथे भविष्यमा महाशासन प्रभावना थशे अने मोटो राजराजेश्वर बनशे। आवू आचार्य महाराजे भविष्य भाख्यू। तो ए पण उत्सर्गथी साधुनो आचार नथी। अमे कदाच भावी घटना जाणीए तो पण लोकने ते जणावू ते अमारा आचार विरुद्ध छे, कारण के ते जणावामां घणा जोखम छे। शासनने पूर्ण समर्पित आवा गुणियल जीव होय अने धर्मनी विशेष प्रभावना थाय एम होय तो आ रीते गीतार साधु हितकारी भविष्य जणावे तो ते दोषरूप नथी, परंतु उचित ज छे। हवे आचार्य भगवंत मैणाना संयोगोने सारी रीते समझे छे के आ बन्ने जण अत्यारे कटोकटीमां छे, कपरा संयोगोमां छे। विचारे छे के ते बन्नेनुं योगक्षेम करवानी मारी जवाबदारी छे। आचार्य महाराजने आवी हितचिंता छे, तेथी हजी प्रवचन पूरू थयुं होवाथी वहीवटदारो त्यां हाजर हता। एमने बोलावी मात्र आंगळी चिंधीने एटलुं ज कहे छे કે આ બંને ઉત્તમ ભક્તિપાત્ર સાધર્મિક છે, એક પણ બીજો શબ્દ આચાર્ય મહારાજે કહ્યો નથી। તમને જો અમે માત્ર આટલું જ આંગળી ચીંધીને કહીએ તો તમે સમજી જાઓ કે સામે અમને 10 પ્રશ્ન કરો, ત્યારના આગેવાન પણ કેવા હશે વિચારવા જેવું છે। તે આગેવાનો વિવેકી ભક્તિવાળા હોવાથી આચાર્ય ભગવાનનો ઉદ્દેશ ભાવ સમજી ગયા, માટે ગુરુ મહારાજની આજ્ઞાને તહતી કરીને શ્રીપાલ મૈણા પાસે આવીને બે હાથ જોડીને બહુમાન આદરપૂર્વક વિનંતી કરે છે કે આપ અમારે આંગણે પધારો અને ભક્તિનો લાભ આપો। શ્રીપાલ આવા પ્રકારના વ્યવહારથી અજાણ્યા હોવાથી મૂંગા મોઢે ઊભા છે અને મૈણા સામે જોયું એટલે મૈણાએ ઈશારાથી હા પાડી, મૈણાના ઈશારાથી શ્રીપાલે હા પાડી। આગેવાન શ્રેષ્ઠીઓ બંને સાધર્મિકોને પોતાના ઘરે લઈ જઈ આદર ભક્તિ બહુમાનપૂર્વક જમાડે છે। તમે હો તો જમાણીને ચાંદલો કરી સામાન્ય બહુમાન કરી વિદાય કરો ને, ત્યારે શ્રેષ્ઠીઓએ તો પરસ્પર નક્કી કર્યું છે કે ગુરુ ભગવાનના કહેવા મુજબ આ બંને સાધર્મિકો વિશેષ ભક્તિપાત્ર છે, માટે લાંબો સમય તેમની ભક્તિ થાય તેવી ગોઠવણ વ્યવસ્થા કરવી ઉચિત છે। આવા શુભ આશયથી ધન ધાન્યાદિ જીવન જરૂરિયાતની સગડી સામગ્રીથી ભરપૂર કરી એક અલાયદો બંગલો તૈયાર કરાવ્યો, પછી ભક્તિપૂર્વક બંનેને વિનંતી કરતા કહે છે કે આપ અહીં લાંબો સમય ખુશીથી સ્થિરતા કરી ધર્મ આરાધના કરી અમને ભક્તિનો લાભ આપો અને અમને કૃતાર્થ કરો। તમે આ રીતે યોગ્ય ભાવ સાથે ક્યારેય સાધર્મિકની ભક્તિ વિચારી પણ છે? શ્રીપાલ અત્યારે પણ ખચકાયા અને મૈણા સામે દૃષ્ટિ કરી। વિચક્ષણ એવી મૈણા વિચારે છે કે શ્રીપાલને ધર્મ પમાડવા સુયોગ્ય વાતાવરણની જરૂર છે। ધર્મશાળામાં જ્યાં ઉતર્યા ત્યાં સાતો કોઢિયાઓ ફૂલની જેમ રાખે તેમ છે, પરંતુ શ્રીપાલને ધર્મ પમાડવા માટેનું જે ઉત્તમ આલંબન વાતાવરણ જોઈએ તે ત્યાં નથી અને અહીં સહજતાથી મળશે। આ પ્રમાણે શ્રીપાલના આત્મિક લાભનું કારણ માની ત્રે શિષ્ટીઓનો ભક્તિપૂર્વકનો આગ્રહ હતો, તેનો શ્રીપાલને ઈશારાથી સ્વીકાર કરવાનું સૂચવે છે। વિચારો, અહીં શ્રેષ્ઠી ઓળખે છે કે આ રાજકન્યા છે, ગઈકાલે રાજસભામાં શું બન્યું તે પણ જાણે છે। જો આમને આ રીતે ભક્તિપૂર્વક સાચવે અને એ રાજાને ખબર પડે અને તેથી
जो राजा कोपायमान थाय तो आ राजा तेमने कदाच नगर बार काढ़ी मूके अथवा कड़क पगला ले। आम जोखम रिक्स घणू मोटू होवा छता धर्माचार्य ने समर्पित एवा आ सृष्टिओ तो जोखमनी परवा कर्या वगर धर्माचार्यनी आज्ञा पाड़वा तैयार छे। श्रीपाड मैणा हवे बन्ने जना साधर्मिक एवा श्रावको द्वारा अपायल अलग मकान में रहा छे। अहीं तेओने बीजा कोई प्रकारनी जवाबदारी चिंता नथी, तेथी बन्ने जना उल्लासपूर्वक त्रिकाड जिन पूजा गुरुवंदन जिनवाणी श्रवण प्रतिकमण वगैरे श्रावकोचित धर्मक्रियाओ करे छे। साथे मैणा श्रीपाल ने देवगुरु धर्मनी नौपदनी जैन धर्मना सिद्धांतनी आचारोनी सम्यक समझण आपे छे। मैणा श्रीपाल ने धर्मचर्चा करता जिन शासननो बोध करावे छे। सामे श्रीपाल पण लायक छे। जिज्ञासु महाबुद्धिशाळी होवाथी थोड़ा समय में मैणाना पुरुषार्थ थी मिथ्यात्व अवस्था में थी भाव श्रावकपणु पामी गया, जेथी हवे श्रीपाल नौपदनी भाव थी आराधना करवा योग्य थई गया। जो श्रीपाल में भाव थी श्रावकपणु न प्रगटे तो भाव थी नौपदनी आराधना न करी शके। नौपदनी भाव थी आराधना करवा माटे पाया में सम्यक दर्शन सम्यक ज्ञान सम्यक चारित्र जोईए, आ होय तो ज भाव थी आराधना करी शके। नौपदनी आराधना माटेनू बेकग्राउंड मैणाए ऊभु करी दीधु। श्रीपाल हवे हृदय थी जैन धर्मने अपनावी लीधो छे। धर्म माटे मैणाए जे भोग आप्यो छे ते श्रीपाले प्रत्यक्ष अनुभव्यो होवाथी ए पण धर्म माटे दृढ़ बन्या छे। श्रीपाणनी साथे मैणाए साथे रहेला 700 कोढ़ियाओने पण जैन धर्मनो एटलो सुंदर बोध कराव्यो कि ए लोको जैन धर्म प्रत्ये सद्भाववाळा थया छे। तेथी ते लोकोने मैणा सुंदरी प्रत्ये सद्भाव थयो अने साथे माने छे कि ते उंबराणा पासे उत्तम सारी प्रवृत्ति करावे छे। हवे आसो मासनी ओळी आवी एटले आ दंपत्ति उल्लासथी ओळीनी आराधना शुरू करे छे। प्रथम दिवसे विधिपूर्वक बधी आराधना करी अने सिद्ध चक्रना 99 जणनो छटकाव श्रीपाल पर करता तेमना शरीरनो दाह शमी गयो। एम आगळ आगळना दिवसे आराधना करी 99 जणनो छटकाव करवाथी एक पछी एक रोगना चिन्हो दूर थता 9મા દિવસ સુધીમાં શ્રીપાલ સંપૂર્ણ નિરોગી અને કંચનવર્ણી કાયાવાળા થઈ ગયા। આ બધું નવપદની આરાધનાનું આનુષાંગિક ફળ બાય પ્રોડક્ટ છે। આરાધનાના મુખ્ય ફળ રૂપે તો અંદરમાં આત્માના ગુણો પ્રગટ્યા છે, સાથે પોતાના ઘણા આત્માના દોષોનો પણ નાશ કર્યો છે। આ ગુણો વૃદ્ધિ અને દોષ નાશજન્ય આત્મિક અને માનસિક અપૂર્વ સુખ તત્કાલ ફળરૂપે મળ્યું છે। જન્મથી રાજકુમાર એવા શ્રીપાલનો મૂળથી બાંધો મજબૂત સુડોળ સુંદર હતો, તેથી હવે રોગ જવા માત્રથી શ્રીપાળ દેવકુમાર જેવા શોભવા લાગ્યા। આમની સાથે રહેલા 700 કોઢિયા ઉપર પણ રોજ 99 જણ છાંટવાથી સાથે તેમને હૃદયપૂર્વક નવપદની અનુમોદના કરવાથી નિરોગી થયા। આમ મૈણાએ જે નવપદની પ્રાપ્તિ કરાવી તે નવપદની આરાધનાથી શ્રીપાળ અને 700 તેના સાથીદારો બધા રોગમુક્ત થયા। મૈણાના આ બધા ઉપર આ રીતે જબરદસ્ત ઉપકાર છે, છતાં અત્યંત ગંભીર એવી મૈણા જીવનમાં ક્યારે કોઈને પણ એવું યાદ નહીં કરાવે કે તમને રોગમુક્ત કરાવનાર હું છું। આપણી પ્રકૃતિનું સ્વાવલોકન કરવા જેવું છે। પ્રાય આપણે
निस्वार्थ भावे कोईना पर उपकार करिए नहीं, अने कदाच करिए तो ए वात तेनी सामे एटला वखत गाया करिए कि तेने थाय के मारा भोग लाग्या के मैं आनो उपकार लीधो। मैणाए जीवन में श्रीपाड़ के बीजा कोई ने कहू नहीं कि मैं तमारो रोग मटाड़ो। साचू कहजो, तमारी दृष्टिए एने उपकार कर्या पछी बाहर गागा न करवू जोईए। जेना उपर उपकार कर्यो होय एने रियलाइज न करावू जोईए। आवी तमारी हल्की टेंडेंसी मनोवृत्तिना कारणे ज तमने फळ मळता नथी। तमे निस्वार्थ भावे उपकार करो नहीं, अने करो तो एनू एडवर्टाइजमेंट करीने कर्यू कराव्यू बधुं धोई नाखो। सभा, आजे कोई एवी ओढ़ी करे तो रोग मटे? सहज, मैं एक व्यक्ति जोई छे जेने आ आराधना थी रोग वत्तो अटकाव्यो अने वगर दवाए रोग में धार्या करता वधारे फेर पड़वा लाग्यो। तमने पड़नी डिमांड छे, पण कंडीशन फुलफिल ना करो तो अर्थ नहीं। योग्य पुरुषार्थ होय तो ज पड़ मळे, आ पण बाय प्रोडक्ट पड़ छे। मैणाए आ 700 ने मात्र रोग मुक्त नहीं कर्या, पण आ 700 ने साथे जैन धर्म एटलो सुंदर रीते समझाव्यो कि ए बधा पण धर्म श्रद्धा वाला थया। आ 700 पण हवे रोग मुक्त थया, तेथी तेमने पण घर याद आव्यु। कारण रोग हतो माटे घर थी बधा तजायेला हता, परंतु अंदर मां राग पड़ेलो छे माटे बधा हवे घरे जवा तत्पर बन्या छे। तेथी श्रीपालनी रजा लई बधा घरे गया। आ बाजु एक दिवस मैणा अने श्रीपाल मध्यान काळे पूजा करीने परत आवता हता, त्यारे रस्तामां एक आघेड़ वयनी स्त्री मळी। श्रीपाल ए स्त्रीने जोईने तेना पगमां पड़ी गयो। मैणा श्रीपालना आवा विनय व्यवहारथी समझी गई कि नक्की आ मारा सासूजी होवा जोईए। तमारा मां बापनी ओळख तमारा व्यवहारथी थाय खरी? आ श्रीपालनी माता छे, जेमनुं नाम कमलप्रभा छे। जे श्रीपालनो रोग दूर थाय ते माटे वैद्यनी शोध करवा दूर देशावरमां गयेली, अने तेने त्यां ज्ञानी गुरु पासेथी समाचार मळता पाछी आवेल छे। श्रीपाल कमलप्रभाने मैणानी ओळखाण आपता कहे छे कि माताजी, आ तारी पुत्रवधू छे जेना प्रभावे मारो रोग गयो, तेमज मारू जीवन सर्वांगी सफळ अने उन्नत थाय एवो जैन धर्म मने मळ्यो। आ श्रीपाड़नी गुणवत्ता छे कि ज्यारे ज्यारे प्रसंग आवशे त्यारे श्रीपाड़ मैणानुं एप्रिशिएशन करशे अने ऋण स्वीकार करशे। माता आ बधुं सांभळी खुश थई, तेने मैणा उपर सद्भाव थयो। तेने थयुं कि मारी पुत्रवधुए दीकराने धर्म पमाड्यो, रोगनुं पण निवारण कर्युं। अहीं मैणाए माता कमलप्रभाने पण जैन धर्मनो परिचय कराव्यो। मैणा पासे एवी शक्ति छे, गुणो छे कि जे तेना परिचयमां आवे ते लायक होय तो तेने जैन धर्मनी ओळखाण करावी तेना प्रत्ये सद्भाव जगाड़ी आपे, धर्म पमाणी आपे। लायक जीवोने धर्म पमाड़वू तेज एक मैणानुं काम छे। ज्यारे तमारा परिचयनुं फळ शुं? आनाथी दूर रहिए तो ज सारू। तमे एवो परचो बताड़ो ने। हवे मैणा श्रीपाल अने कमलप्रभा त्रणेय साथे आराधना करे छे। एक दिवस मध्यान समये त्रणे जिनालय गयेल छे, त्यारे ते पहेलानो अवांतर एक प्रसंग जणावु कि जे रीते मैणाने पिताए अन्याय करी कोढ़िया साथे रवाना करेली, तेनाथी मैणानी माता रूपसुंदरीने तेनो सखत आघात लागे छे। तेने थाय छे कि मारी दीकरीनी साची वात होवा छता
प्रजापाल राजाए आवुं कठोर वर्तन कर्युं। तेथी अंदरथी रूपसुंदरी दीकरीनी आवी परिस्थिति जोई अत्यंत दुखी थयेली। तेथी रिसाईने संदेशो आपी तेना भाई पुण्यपाल राजा के जे प्रजापाल राजानो सामंत राजा छे अने तेज नगरी में रहे छे तेना घरे चाली गई छे। शोक आघात ने कारणे ते घणा दिवसों तो घरनी बहार ज निकली नथी। घणा दिवसों पसार थया पछी नगरना जुदा जुदा जिन मंदिरे जई पोतानुं मन हळवू करे छे। तेमा एक दिवस जे एरिया में मैणा श्रीपाड छे त्या रूपसुंदरी दर्शन करवा आवी छे। योगानुयोग बन्युं एवुं के एज मंदिर में श्रीपाड मैणा अने कमलप्रभा तणे जण पहलेथी आवीने प्रभु भक्ति करी रह्या छे। मैणा चैत्यवंदन करे छे अने बाजूमां रूप रूपनो अंबार जेवो राजकुंवर बैठेल छे ए रूपसुंदरी जुए छे। ज्यारे मैणा स्तवन गाई रही छे तो तेनो अवाज सांभळी रूपसुंदरी ओळखी गई कि आ मारी दीकरी छे। परंतु तेनी बाजूमां श्रीपाल ने जोई मनमां ध्रासको पड्यो कि मैणा ने तेना पिताए तो कोड़िया साथे परणावी हती अने अत्यारे तेनी बाजूमां आ कोई बीजो पुरुष लागे छे। तेथी विचारे छे कि मारी दीकरीए आ शुं कर्युं। मैणा ने कोढ़ियों वर मळेल तेनुं जे दुख हतुं एना करता अत्यारे रूपसुंदरी ने मैणाए तेनो त्याग करी बीजो पति कर्यो ए कल्पनाथी कई गणुं भारे दुख थयुं। माता ने दीकरी ने सारू पात्र मळे तो आनंद हर्ष थवो जोईए, एना बदले रूपसुंदरी ने दुख थाय छे। कारण के दीकरी सदाचार छोड़ीने बीजू सारू पात्र मेळवे तो आ माता राजी थाय एवी नथी। तमे सारू पात्र सदाचार छोड़ीने मेळवो तो राजी के नाराज? ज्यारे अहीं तो शीलरागी एवी रूपसुंदरी ने आ जोईने आघात लागे छे कि आवी कुशील पुत्री ने मैं क्या जन्म दीधो? कारण तेने एवुं ज लागे छे कि नक्की मारी दीकरीए रीमेरेज कर्या छे। कारण के प्रजापाल राजाए तो तेने कोढ़ियानी साथे परणावेली, तेने बदले अत्यारे तो बाजूमां अत्यंत रूप संपन्न युवान बैठो छे। वर्तमान काल में तमे रीमेरेज ने असदाचार छे तेवुं मानता नथी, परंतु ए समये रीमेरेज ने असदाचार ज गणवामां आवतो। सदाचारनी अत्यंत आग्रही एवी रूपसुंदरी ने आवुं लागवाथी अत्यंत आघात लाग्यो छे। तेथी मोढामांथी डुस्कू निकळी गयुं जे मैणाए सांभळ्युं। तेथी मैणा जुए छे, जोता ज तेने ख्याल आव्यो कि आ तो मारी माता छे। एटले तेने माताने कह्युं कि माताजी, शुं काम तमे निसीहीनो भंग करो छो? मैं कई अनुचित नथी कर्युं, बधी हकीकत बहार निकळ्या पछी जणावीश। एम माताने आश्वासन आपी अधूरू चैत्यवंदन पूरू कर्युं। पछी जिनालयमांथी बहार निकळी पोताना मुकामे माताने लई आवे छे। हवे मैणा श्रीपाड कमळप्रभा अने रूपसुंदरी चारे भेगा थया छे अने मैणा माताने जे रीते नवपदनी आराधना गुरु भगवंते बतावी ते करवाथी रोग दूर थयो इत्यादि जे हकीकत हती ते जणावी। आ घटना प्रसंग दर्शावा मैणा क्यांय मान कसायने वश थई पोतानी बढाई नथी हांकती, पण एटलू ज माताने जणावे छे कि आ पुरुष ते ज छे जेनी साथे मने पिताए परणावी हती। साथे कहे छे कि आ देव गुरु धर्मना पसाए मारा पति निरोगी अने कंचनवर्णी कायावाळा थया छे। पूज्य गजाधिपति भगवंत जणावे छे कि धर्म पामेला समझेला महापुरुषो हमेशा पोताना जीवन में जे कई सारू बने तेनो यश देवगुरु धर्मने ज आपे अने दुख संकट आवे त्यारे तेमा पोताना कर्मनो दोष जुए। ज्यारे धर्म नहीं समझनारा अणघण लोको जीवन में सारू बने तेनो यश ज
જાતે લે, અને દુઃખ સંકટ આવે ત્યારે તેમાં જે નિમિત્ત તરીકે અડફેટમાં આવે તેને કૂટી નાખે, અથવા ધર્મનો દોષ કાઢે કે આટલો ધર્મ કર્યો છતાં હું દુઃખી થયો. તમે પણ મૈણા જેવી ઉત્તમ મનોવૃત્તિ ઘડવા પ્રયત્ન કરો, જેથી તમારું મન પણ શુભભાવથી વાસિત બને. મૈણા જે નગરમાં રહે છે એ જ નગરમાં તેના સગ્ગા મામા પુણ્યપાલ રાજા રહે છે. મૈણા ધારે તો તેમના ઘરે જઈ શકે. ઉપરાંત હવે તો શ્રીપાલ પણ નિરોગી થઈ ગયા, તેથી કહી શકે કે જુઓ, મારા પિતાએ મને એક વિદેશી કોળિયા સાથે પરણાવી, પણ મારા ભાગ્યથી એ અત્યંત સુંદર મહારૂપ સંપન્ન બની ગયા, પણ મૈણાએ આવું કશું કર્યું નથી. હવે સંજોગો એવા છે કે મૈણા ધારે તો જે પિતાએ તેને કષ્ટ દુઃખ આપવા શક્ય એટલા બધા જ પ્રયત્ન કર્યા તે જ પિતાને સારી રીતે સંભળાવી શકે, પરંતુ મૈણા આવી તુચ્છ શુદ્ર મનોવૃત્તિવાળી નથી. તેથી એવો કોઈ પ્રયત્ન કર્યો નથી કે આવું કરવાનો વિચાર સુદ્ધા કર્યો નથી, કેમ કે મૈણા ગંભીર છે. અરે પિતાને તો છોડો, સગી માને પણ કેવા નથી ગઈ, મૈણાનો વ્યવહાર તમને આદર્શરૂપ હૃદયમાં વસશે ખરો? આ તો શાસ્ત્રમાં આવતું દ્રષ્ટાંત છે, તેથી તમે લોકો સાંભળો છો, પણ તમને મગજમાં બેસશે કે નહીં તેમાં શંકા છે. અહીં મૈણાની માતા રૂપસુંદરી તો આ હકીકત સાંભળી ખૂબ જ પ્રસન્ન હૃદયવાળી થઈ ગઈ. તેને થયું કે મારી દીકરીની ધર્મ આરાધના ખરેખર કેવી વિશેષ છે કે જેનું પ્રત્યક્ષ આવું સુંદર બાહ્ય ફળ પણ મળ્યું. અહીં શ્રીપાળ મૈણા એકબીજા સાથે પરસ્પર અત્યંત સ્નેહપૂર્વક એકબીજા પરના પૂર્ણ સદભાવપૂર્વક પ્રીતિપૂર્વક અત્યંત નિકટતાપૂર્વક રહેલા છે. આપસમાં કોઈ અણબનાવ મતભેદ મનભેદ જેવું કશું નથી. છતાં આટલા દિવસોમાં મૈણાએ ક્યારે પણ શ્રીપાળનો પરિચય પૂછ્યો નથી, અર્થાત શ્રીપાલને પૂછ્યું નથી કે તમારું ખાનદાન કયું, કુળ વંશ, તું આવું કશું પૂછ્યું નથી. નહીતર જેની સાથે નિકટતા અને પાછો ગાઢ અનુરાગ હોય તો તેનો ભૂતકાળ જાણવાની ઉત્કંઠા થવી સહજ છે. અહીં મારે તમારું એ વાત પર લક્ષ્ય ખેંચવું છે કે આવા મધુર પરસ્પર સંબંધ હોવા છતાં મૈણા પૂછતી નથી અને શ્રીપાળ સામે ચાલી કશું જણાવતા નથી, એ યોગ્ય લાગે છે? અહીં મૈણા શ્રીપાળના કુળ વંશ કે ભૂતકાળ નથી પૂછતી, કારણ તેને અંદરથી ખાતરી છે કે નક્કી આ કોઈ ઉત્તમ ખાનદાન કુળનો નરરત્ન છે, પણ કર્મવશ આફતમાં આવેલ છે તો તેનો ભૂતકાળ પૂછી તેના દિલને મારે શું કામ દુઃખ આપવું. સામે શ્રીપાળ વિચારે છે કે ભલે હું મોટા સમ્રાટનો દીકરો છું, પણ અત્યારે મારી સ્થિતિ શું છે, ખૂટી બડાઈ હાંકવાનો શું અર્થ? આમ બંનેના પરસ્પર ન પૂછવા કે ન જણાવવામાં શુભ ભાવ છે. હવે કમલપ્રભા વિવાણ થયા, તેથી રૂપસુંદરી કમલપ્રભાને પૂછે છે કે દીકરીના મોઢે તો જમાઈના ઘણા ગુણ સાંભળ્યા, કારણ મૈણાએ શ્રીપાલના ઘણા વખાણ કર્યા છે, પણ હવે મને એમના કુળ વંશ જાણવાની ઈચ્છા છે તો તમે જણાવો. રૂપસુંદરીને જવાબ આપતા કમળપ્રભા પોતાની પાસ હિસ્ટ્રી કહે છે કે શ્રીપાલના પિતા જે કોંકણ દેશના રાજા હતા તેમનું અકાળ મૃત્યુ થયું. શ્રીપાળના કાકા અજીતસેન રાજ્ય પડાવવાની લાલચથી શ્રીપાળને મારી નાખવા માંગતા હતા. ત્યારે પ્રાણ બચાવવા શ્રીપાળને લઈને હું જંગલ પહાડો આદિ ભયાનક સ્થળોથી પસાર થઈ, ત્યારે રસ્તામાં 700 કોઢિયા મળ્યા. તેઓ શ્રીપાલને બચાવે છે, પણ તેઓની વચમાં રહેવાથી શ્રીપાળ એ રોગનો ભોગ બની જાય છે. આ વાસ્તવિકતા સાંભળી રૂપસુંદરી ચકિત થઈ ગઈ. તેને થયું કે મારી દીકરીને
तो अमारा करता पण घणुं ऊंचू रॉयल फेमिली मळ्युं, कारण श्रीपाडना कुळवंश मैणाना कुळवंश करता घणा ज ऊंचा हता। तेथी रूपसुंदरी घणी राजी थई। मैणा जेवा कन्या रत्नने जन्म आपनार माता पण सामान्य नहोती, ते पण अत्यंत सात्विक अने गंभीर हती। तेथी ज अत्यारे पतिने बराबर संभळावी शके के जुओ मारी दीकरीनुं भले गम्मे तेटलुं पण तेना भाग्यथी केवुं सुंदर बन्युं, परंतु आवो शूद्र के तुच्छ स्वभाव रूपसुंदरीनो नथी। मात्र तेणे जई पोताना भाई पुण्यपाल राजा ने मैणानी हकीकत जणावी। ते सांभळी पुण्यपाल राजा पण आश्चर्य पामी भव्य सामय्यापूर्वक श्रीपाड मैणा ने पोताना महल पर तेड़ी लावे छे। श्रीपाड ने हवे मुंगेरा मेहमान तरीके साचवे छे। श्रीपाड नी ओळखाण हवे सामान्य नहीं पण महासम्राटना राजकुमार तरीके छे। पुण्यपाल राजा पण माने छे के अमारा एवा अहोभाग्य क्यांथी के आवा मोटा सम्राटना राजकुमार अमारा आंगणे। तेथी श्रीपालनी बधी रीते सविशेष काळजी राखीने सरबरा करे छे। श्रीपाड अने मैणा पुण्यपाल राजा ने त्या उत्तम प्रकारना सुंदर गीत संगीत नृत्य आदि भोगोने भोगवता रहा छे। धर्मचर्चा में आखो दिवस बितावे छे। थोड़ा दिवसों पछी एक दिवस प्रजापाल राजानी राजसवारी पुण्यपाल राजाना महल पासे थी ज्यां श्रीपाड मैणा रहे छे ते रस्ते थी निकली। योगानु योग ते दिवसे मैणा अने श्रीपाड जरूखामां बेसी देवताई संगीतनो आस्वाद माणी रह्या छे। श्रीपाड अने मैणा बन्नेना रूप वस्त्र अलंकार आदि विशेष छे, जाणे स्वर्ग थी उतरेला कोई देवताई युगल होय ते बन्ने शोभी रह्या छे। प्रजापाल राजानी सवारी एमना महल नीचेथी पसार थई रही छे, त्यारे संगीत विशेष होवाथी युगल पण रूप आदि थी विशेष होवाथी प्रजापाल राजानुं ध्यान ते तरफ दोरायुं। थोड़ी बारीकाई थी निरीक्षण करवाथी ख्याल आव्यो युगलमानी स्त्री तो पोतानी दीकरी मैणा ज छे। तेने जोता राजा चमक्यो। राजा ने मन में विकल्प थयो के मारी दीकरी ने तो मैं कोढ़िया साथे परणावेली, आ तो देवकुमार जेवो युवान बाजू में छे, नक्की मारी दीकरीए सदाचार नो त्याग कर्यो लागे छे, अर्थात प्री मैरेज कर्या लागे छे। आवो विकल्प थवाथी मन उदास थई गयु। तेमना मुख पर स्पष्ट उदासीनता छवाई गई। विचारे छे के आमा दोष मारो ज छे, कारण आवा कोढ़िया पति साथे ते जीवन कई रीते वितावी शके। त्यारे क्रोधना आवेश में मैं तेना जीवनों पण विचार कर्या वगर अत्यंत भूल भरेलू पगलू भर्यू, जेना फल रूपे आजे मारी दीकरी ने असदाचारनू सेवन करवू पड्यू। तेथी तेमा सौथी मोटी भूल मारी ज छे, दीकरीनी भूल नथी। वगर कोईए समझावे प्रजापाल राजा ने पोतानी भूल समझाय छे अने तेनो मन में पश्चाताप पण करे छे। पूज्यश्री कहे छे के आवेश में कदाच अयोग्य वर्तन के भूल थई जाए, पण आवेश शांत थया पछी पण जो तमे तमारी भूल ने समझी शको स्वीकारी शको तो ते पण तमारी योग्यता लायकात सूचवे छे। राजा आवा विचार करतो गमगीन थई उदास मनवाड़ो त्या नीचे रहेलो छे। त्यारे आ राज सवारीना कोलाहल के शोर बकोरना कारणे मैणानुं ध्यान नीचे गयुं। तेनी नजर उदास एवा प्रजापाल राजा उपर पड़ी। तेमना मोढ़ा उपर शोक गमगीनी छवाई गयेल छे। ते जोई मैणा समझी गई कि पिता ने मारा तरफ थी कोई गैरसमज थई छे। आटलू बन्युं छता मैणा ने पिता माटे मन में जरा पण असंतोष पूर्वग्रह छे ज नहीं। आपणे मैणाना अत्यारना वर्तन पर थी आपणे समझी शकीए मैणा ने पिता प्रत्ये भूतकाळनी जरा पण असर नथी। प्रजापाल साथे अंगत रीते
જરા પણ વાંધો નહોતો. માત્ર ધર્મ અને જીનવચન ખાતર મૈણાને પિતા સાથે મતભેદ હતો. એમાં મૈણાનું વર્તન એ જ મોટો પુરાવો છે. મૈણા પિતાને જોઈને તરત જ સીધી નીચે ઉતરી પિતાના પગે પડી અને હાથ જોડીને કહે છે કે પિતાજી, મારા માટે કંઈ અજુગતું વિચારશો નહીં, આપ ઉપર પધારો, ત્યાં જઈને વિગતે વાત કરીશ. એમ કહી પ્રજાપાલનો હાથ પકડી અત્યંત સ્નેહપૂર્વક ઉપર લઈ જાય છે. જે દીકરીને બધાની વચ્ચે તરછોડીને અપમાનિત કરી હતી એ જ દીકરીનું બાપ પ્રત્યે વર્તન કેવું! જાણે પૂર્વે કંઈ બન્યું જ નથી. ઉપકારી વડીલ ગમે તેટલા ભૌતિક અન્યાય કરે તો તેની મનમાં પણ વિપરીત અસર ન લેવી અને એ જ ભક્તિભાવ ટકાવી રાખવો, એવી જીનાજ્ઞાનું મૈણા અક્ષરશઃ પાલન કરી રહી છે. આ જીનાજ્ઞા તમને મંજૂર થશે. હવે અહીં પ્રજાપાલ રાજા ઉપર પધાર્યા એટલે કુટુંબના સર્વ સભ્યો એકત્રિત થઈ ગયા. મૈણાની માતા, પુણ્યપાલ રાજા આદિ બધા ભેગા થયા અને બધાએ તેમને માનભેર બોલાવી આદર સત્કાર કર્યા છે. રૂપસુંદરીને પણ પ્રજાપાલ રાજાએ દીકરી પ્રત્યે કરેલા અન્યાયનો મનમાં અસંતોષ હતો, પરંતુ તે પણ યોગ્ય વ્યવહાર કરવામાં ક્યાંય ચૂકશે નહીં. મૈણાએ નવપદની આરાધના દ્વારા જે રીતે પતિનો કુળ દૂર કરાવ્યો તથા શ્રીપાલનું ઉત્તમ કુળ વંશ આદિ જે હકીકતો હતી તે બધી ટૂંકમાં જણાવી. તે સાંભળી પ્રજાપાલ રાજા વિચારમાં પડી ગયા. વિચારે છે કે મારો પ્રયત્ન ઈરાદો મૈણાને પૂર્ણ બરબાદ કરવાનો હતો, પણ મૈણાના ભાગ્યથી પડશું આવ્યું. રાજાને પ્રત્યક્ષ પણ જણાય છે કે મૈણા માટે જે ઉચ્ચ કક્ષાનું પાત્ર હું ન શોધી શકું તેવું ઉત્તમ પાત્ર તેના ભાગ્યથી તેને મળ્યું. અને બીજી દીકરી સુરસુંદરીને કે જેના માટે મેં પ્રયત્ન કર્યો તો પણ સામાન્ય કુળનો રાજકુમાર મળ્યો. રાજા વિચારે છે કે મૈણાને મળેલ પતિ કેટલા ઉચ્ચ કુળનો, અતિ ખાનદાન, મહાબુદ્ધિશાળી, કલા સંપન્ન, સજ્જન, વિનયી છે. આવો જમાય તો હું શોધીને પણ તેને આપી ન શકું, એવું એના ભાગ્યથી એને મળ્યું. આમ પુણ્યપાલ રાજાને મૈણાની વાતની સ્વાનુભવથી ખાતરી થઈ એટલે સામે ચાલીને બધા જ કુટુંબીઓની વચ્ચે કહે છે કે મૈણા, તું સાચી અને હું ખોટો. મેં તને દુઃખી કરવા આવા અવળા પ્રયત્ન કર્યા, પણ તારું ભાગ્ય સારું હોવાથી મારું કરેલું બધું અવળું તારા માટે સવળું થયું. જે બાબતમાં મતભેદ હતો તેમાં રાજા પોતાની વાતને પાછી ખેંચીને નિખાલસતાથી કહે છે કે એ વખતે મારો આગ્રહ ખોટો હતો. લાયક એવા પ્રજાપાલ રાજા સ્વયં પોતાની ભૂલનો સ્વીકાર કરી લે છે. આપણામાં પ્રજાપાલ રાજા જેવો આવેશ હશે પણ પાછી તેમના જેવી ભૂલ સ્વીકારવાની સરળતા ખરી? આપણને કોઈ આપણી ખામી બતાવે પછી તો તે વ્યક્તિ દુશ્મન જેવો લાગે ને? આપણી મનોદશા વિચારવા જેવી છે. અહીં પ્રજાપાલ રાજા સ્વયં પોતાની ભૂલ સ્વીકારી રહ્યા છે, તે પણ પોતાના જ સર્વસ્વજનો સમક્ષ. ત્યારે મૈણાનો તે અવસરનો પ્રતિભાવ પણ જીનાજ્ઞાનો બોધ કરાવે તેવો છે. મૈણા જીવનના હરેક પ્રસંગે જીનાજ્ઞાને વિચારીને પ્રવૃત્તિ કરનારી છે. પ્રજાપાલ રાજાને પ્રતિભાવ આપતા મૈણા એમ નથી કહેતી કે તમે મારું જીવન બરબાદ કરવા જે કર્યું તે ખોટું, અથવા એમ પણ નથી કહેતી કે હું તો ત્યારે આપને જણાવતી હતી કે ભાગ્ય પ્રમાણે થાય, પણ તમને મારી વાત ત્યારે સાચી ન લાગી, પણ હવે માનવી પડી ને. આવો કોઈ અસભ્ય, મર્મવેદી, કટાક્ષપૂર્ણ વચનો મૈણા પિતાને કહેતી નથી, પણ સામેથી આશ્વાસન આપતા કહે છે કે પિતાજી, રાજસભામાં આપને મારા માટે જે અવળું કરવાનું સૂજ્યું તેનું કારણ તમે નથી, પણ મારા પાપ કર્મનો ઉદય છે.
अर्थात आपे जे कर्यू तेमा आपनी कोई भूल नथी, पण मारा पाप कर्मोए तमने एवी बुद्धि सुजाड़ी एटले मारू खराब थयु, तेमा तमारो दोष नहीं पण मारा भाग्यनो दोष छे। मैणा अत्यंत प्रमाणिक छे। जैन सिद्धांत अनुसार कर्मवादनी तेनामां सम्यक श्रद्धा छे। कर्मनी श्रद्धा थवी एटली दुष्कर के कठिन नथी, पण जैन सिद्धांत अनुसार कर्मवादनी श्रद्धा थवी महादुष्कर छे। अज्ञानी लोको कर्मनी श्रद्धा करे तो पण तेमां विवेकनो होवाथी कर्मना नामथी ज पोताना कसायनी वृद्धि करे। ज्यारे मैणा तो पोताना जीवन में कई सारू थाय तो मानसे कि तेमा देव गुरु धर्मनी कृपा छे, अने खराब थशे तो तेमा पोताना पाप कर्मनो उदय मानसे। जीना हृदय में जीन वचन आर पार उतर्यु होय तेज व्यक्ति मैणा ने जेवो अवसर प्राप्त थयो तेवा अवसर में पोते यश लीधा विना रही शके। प्रजापाल राजाए पोतानी भूल कबूल करी, तेमने जीन वचननु जे रीते समर्थन कर्यु तेनाथी मैणा ने आनंद छे। पण मैणा विचक्षण शास्त्र भणेली छे तेमज विवेकी होवाथी अत्यारे पण तेने अंदर में असंतोष छे, केम के मैणा विचारे छे कि पिताए जीन वचननी अवहेलना जाहिर में करी अने माफी खरमेड़े मांगे छे, तेथी जेवू जोईए तेवू रिजल्ट नथी आव्यो, एटले एनो मैणा ने असंतोष छे। परंतु मैणा अवसरग्न तथा गंभीर होवाथी अत्यारे एक अक्षर पण भूलती नथी। जेदी पासे बोध होय पण जो गुणनी खामी होय तो तेने ख्याल आवी जाय कि अहीं खामी छे, परंतु अवसर अनअवसरनी खबर न पड़े तो शुभभाव होवा छता स्व पर ने नुकसान करी दे। मैणा में तो दीर्घदृष्टि, धीरज, अवसरग्नता आदि सैकड़ों गुणों छे। कया प्रसंगे कया गुण उत्तम पात्रना अभिव्यक्त थाय छे ते समझता आवड़े तो कथानक द्वारा ज्ञानीओ आपने जे तत्व समझावा मांगे छे ते आपणे समझी शकीए। आपणी भूमिका प्रमाणेना आपणा उचित कर्तव्यनो पण बोध थाय। अहीं मैणाए प्रजापाल राजानी वात मौनपणे स्वीकारी, पण अंदरमां जे आ भाव हतो ते क्यांय प्रगट कर्यो नथी। प्रजापाल राजा रूपसुंदरी मैणा आदिने जूनू भूली पहेलानी जेम ज पोताना घरे आववानुं स्नेहपूर्वक निमंत्रण आपे छे। रूपसुंदरी मैणा आदि बधा पण जूनी वातनुं कोई रिएक्शन आप्या वगर प्रजापाल राजाना निमंत्रणने स्वीकारी घरे गए। प्रजापाल राजाए पण स्वागत साथे बहुमानपूर्वक श्रीपाल मैणानो प्रवेश कराव्यो। दीकरी जमाईनी सरभरामां जरा पण उणप कचास आवा देता नथी। हवे लगभग एकाद महीना जेटलो समय प्रजापाल राजाने त्यां पसार थयो हशे। तेमां एक दिवस श्रीपाल राजाशाही ठाटपूर्वक नगरना राजमार्गो पर सवारीए निकळ्या छे। अत्यारे राजा न होवा छता राजानी माफक ज छत्रचामर विंजावापूर्वक शोभी रह्या छे। राजानी जेम तेमनी आजूबाजू अंगरक्षको छे, भाट चारणो तेमनी यशोगाथा गाई रह्या छे। आम एक बाजु आवो महापुण्यशाळी प्रतापी राजाने शोभे एवो बाह्य आडंबर छे, पाछु तेमने पोतानो रूप, लावण्य, कांति आदि एवा विशेष छे कि भलभला तेमने जोईने प्रभावित थई जाय। आ दृश्य जोईने एक विदेशी माणसने अत्यंत आश्चर्य थयुं कि आ राजा जेवो शोभे छे पण राजचिह्न तो नथी, तो छे कोण? माटे राजमार्गना लोकोने पूछे छे कि आ प्रतापी प्रभावशाळी व्यक्ति कोण छे। एटले लोकोमांथी एक जणाए जणाव्युं कि तमे आने ओळखता नथी, आ तो अमारा राजाना जमाई छे। आ बोलनार व्यक्तिनो अवाज जरा मोटो हतो,
તેથી તેના શબ્દ શ્રીપાલના કાને અથડાયા. રાજાના જમાઈ તરીકેની પોતાની ઓળખાણ સાંભળીને ખૂબ દુઃખી થાય છે. મન અત્યંત બેચેન થઈ ગયું. તેથી ત્યાંથી સવારી પાછી વાળી પોતાના નિવાસસ્થાને પાછા આવે છે. પોતાના મહેલે પાછા વળ્યા ત્યારે તેમના મુખકમળ ઉપર અત્યંત ઉદાસીનતા છવાયેલી છે. મુખ નિસ્તેજ છે. મૈણા મહેલ પર પાછા આવેલ શ્રીપાળને રોજ કરતા વહેલા પાછા ફરવાનું કારણ પૂછે છે અને સાથે શ્રીપાળનું મુખ જોતા સમજી ગઈ કે તે ઉદાસ છે, તેથી ઉદાસીનું કારણ પૂછે છે. શ્રીપાળ મૌન રહે છે, તેથી આગ્રહ કરી ફરી ઉદાસીનતાનું કારણ પૂછે છે. આમ મૈણાએ અત્યંત આગ્રહપૂર્વક પૂછ્યું, તેથી શ્રીપાળ માત્ર એટલું જ કહે છે કે મારે હવે અહીં રહેવું નથી. સાત્વિક પુરુષ કેવા હોય એનો આ નમૂનો છે. શ્રીપાળના મોઢેથી નીકળેલું આ વાક્ય વિચારણીય છે, કેમ કે જનરલી આવો કોઈ પણ વ્યક્તિ ક્યારે બોલી શકે? જ્યારે તેની પાસે બીજો કોઈ વિકલ્પ ઓપ્શન હાજર હોય તો ને. જેમ પત્ની પતિને કહે કે મારે હવે અહીં નથી રહેવું, ત્યારે તેની પાસે પોતાના પિયરે જવાનો વિકલ્પ ઓપ્શન છે. તેવી રીતે દીકરો બાપને કહે કે મારે હવે અહીં નથી રહેવું, ત્યારે તેને તેના મિત્રનો અથવા સસરાનો સપોર્ટરૂપ વિકલ્પ છે. ભારત દેશના નાગરિક કહે કે મારે હવે અહીં નથી રહેવું, ત્યારે તેની પાસે ફોરેનનું સિટીઝનશીપ રૂપ વિકલ્પ છે. પરંતુ અહીં પ્રશ્ન એ થાય કે શ્રીપાલના મોઢે આ વાત બોલાય તો તેમાં પીઠબળ સેકન્ડ ઓપ્શન કયું? કેમ કે ના તો તેની પાસે વારસામાં મળેલ બાપદાદાનું રાજ્ય છે, ના તો તેને પોતે મેળવેલું કોઈ અન્ય રાજ્ય છે. છતાં એ સસરાના રાજ્યમાં મળતા દોમ દોમ સાહેબી, માન પાન, આનંદ પ્રમોદ બધું જ એક રસ્તે ચાલતા માણસના વચન અભિપ્રાય ખાતર તણખલાની જેમ છોડી એકલા અટુલા થઈ ક્યાં જવા માંગે છે અને પાછું કોના ભરોસે? શું ખરેખર શ્રીપાળ બધું છોડી ચાલ્યા જશે? શું મૈણા તેને મનાવી નહીં શકે? શું મૈણા પણ રાજભોગોનો ત્યાગ કરી શ્રીપાળ સાથે જશે? શું રામ અને પાંડવોની જેમ શ્રીપાળનું પણ પરદેશ ગમન એડવેન્ચરસ બનશે? આ બધાના જવાબ માટે જસ્ટ વેઇટ એન્ડ વોચ મૈણા શ્રીપાળ એપિસોડ નંબર 5 ઓન જ્યોત એપ.